पाड़ो। Happy birthday, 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 birthday. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, अभी ब्लॉग ला सुबह सुबह शुरुआत करत हन, मैं नहाए खोरे नहीं है, एकदम खुशी है ना। हमर गांव में संगवारी हो आज मानत हे तिहार, त का तिहार मानत हे? कड़ाबन तिहार मानत संगवारी हो आज हमर गांव में। त पानी वगैरह ना कुछ नहीं भरे हवन, तेकर सेती ना अभी नहाए खोरे नहीं हन हमन ह। कड़ाबन तिहार में ना पानी वानी, पेरा वेरा, मतलब कुछ काम नहीं करे ना जी, खेत वाले भी काम, मतलब खेत खार घूमे भी जाता, मतलब बिना हूम देवाए कोई भी नहीं जाए, मतलब ना सब खेत के ना मेड़ो में हूम देथे का, है नहीं जी? हाँ, तो वही ना अभी हूम वगैरह देही ना, तेखर बाद पानी वानी भरबो अउ नहाबो। माँ मन ह चले गे तरिया नहाए बर, पानी बोर अभी चालू नहीं करना है ना, तेखरे सेती। तो अपन ह ना ब्लॉग में बने रहू संगवारी हो, एकदम मस्त लास्ट तक। और वीडियो कैसे लगी तेन कमेंट करके जरूर बताओ वीडियो। और चैनल में ना तो मोर चैनल सब्सक्राइब कर देहू। एती बर ना संगवारी हो ना कपड़ा काटत हेवे सिले बर। अपन ले सिलथे बेचारा ना पछना गे हेवे एकदम अलकरहस टाइप से। संगवारी हो, इती बर ये देखो कपड़ा ना अभी नापा जोखा चलिस, ओखर बाद ना काटत हेवे ये दे। अपन ला ना कपड़ा कटिंग ना काटे बर सीखना है संगवारी हो, तो कांटेक्ट करहू, सिखाई पूरा, मतलब एक ठन ब्लॉगे बनाऊंगा एक खल, है नी जी? कैसे? संगवारी मन ला बताबे कैसे कपड़ा कटिंग कर देला। मोला नहीं आय, लेकिन एला आथे, मोला शर्ट सिले नहीं आय, मोर ब्लाउज बस सिले ला आथे, अउ सूट कपड़ा, अउ फराक कपड़ा, अउ एला पैंट शर्ट, ये सब सिले ला आथे, टू जेड। तो संगवारी हो, हमन नहा धो मस्त, नहीं, रेडी नहीं होय, नहा करे बस। अउ इती बर एमन काम करत हे, इती बर देखो बेंजो बनई के पूरा काम चलत हे। इती बर ये कटिंग हो गए, वो कटिंग हो गए, काला धर लेके रखथस वो। अब ये बैठे बर जाथे, अब लाडो घर जाथस नहीं? हाँ, झुट्टू बोलत हस। अब इती बर देखो, ये दे बेंजो बनात हे मन ह। एक के ठन बनाहू, जे ला ऑर्डर चाहिए तेन मन ना कमेंट कर दो। जेला बनवाना है संगवारी, तेन मन ना आजू बनाए, मतलब नहीं, आजू नहीं का, मतलब ऑर्डर दो कमेंट। नहीं, नहीं, मैं सही बोलत हे, मन बनाथे। दूसरा मन नहीं बना। नहीं, तो दूसरा मन भी बनाए के ना, त बना दिए मन, हाँ। Personal use only. त इती बर मैं बैठे हूँ आज घर में, तो मस्त है, एक नंबर है इसके साथ हम घर में। और इती बर एकदम ज्यादा घाम हो गया, एकदम ज्यादा, एकदम ज्यादा। घर एक कन भी 10 मिनट रही ना, मनखे करिया जी लगथे। गोलू सुखा जी कहिथे, एकदम ज्यादा घाम में खेत जाही तो पता चलही। ए लाडो, वही दे बैठे हैं, हाय करो। नहीं है, नहीं है, वही दे छत में बैठे हैं अपन मन, हाँ। वही दे, दिखत हे। हाय करो, हाय। कैसे वो दे ले, हाय करत हे। ओकर हाथ लटपट दिखत हे। तो संगवारी हो, हमन ह ना इती बर देखो प्रसाद खात हवन। ए दे, ए दे, आज ना कड़ाबन तिहार मानत ना, त पूजा करिस हवे संगवारी हो ना, त प्रसाद दे बर आरिस लइका मन ह। ए दे, त कृष्णा जनम के प्रसाद हे। और मैं तो आज पूजा करिस खेत में देख। तुमन तो इसने के हो धरतिया कड़ाबन के कितने बने। अच्छा के प्रसाद हे। गलत हो गई संगवारी हो भाई के। ए ना, कल जब कृष्ण भगवान के तेखरे ना, तेखरे प्रसाद हरे हा, काली जो ना, ए हरी, काय कहिथे, दही लूट रहिस ना, त कृष्ण भगवान ला उहाँ रखे रहिस ना, मतलब वो मेरा राम सीता भजत रहिस तेन मेरा, तेखरे प्रसाद हरे। लइका मन दे बर आइस हे, अउ मैं यहाँ खड़े कहात रहूँ, दादा, दादा, मैं मन ह, उल्लू घुमा देथे मोला। किसी को होथे का? गाना गावा, चल गाना नोनी, मैं आऊँ ना, तब बंद कर दिस, एकदम गावत रहिस जोर जोर से। चल जल्दी जल्दी गा, चल जा। ले बंद कर दो, चल गा। सही में? नहीं हो हे, हो गे हेवे, संगवारी मन ला नहीं देखात हूँ। आई गई पूरा बोहाई गई मलेगी, बोहाई गई मलेगी, हमर भोजली दाई। करेगी। आहो देवी गंगा। आहो देवी गंगा, देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा हो, लहर तुरंगा। हमर भोजली दाई के भीगे आठो अंगा। आहो देवी गंगा, ओ आहो देवी गंगा। तो संगवारी हो, देखो मगर लाडो है ना, कल लाडो के बर्थडे, तोर बर्थडे तो संगवारी मन बता पहिली, हाय बोल तब। हाय। तोर बर्थडे है ना कल जो? हाँ? हैप्पी बर्थडे का, हैप्पी बर्थडे। चल, का बोलबे हैप्पी बर्थडे की इधर? Happy birthday. नहीं, thank you कौन की? Happy birthday. ये इधर। अब बोल, अब बोल संगवारी मन, thank you. Thank you. मोर बर्थडे हरे संगवारी हो कल कहा। हैप्पी बर्थडे लाडो। Thank you बोलथे वो, thank you. Thank you. अउ पिसान ला खाथे एकदम एज की। नहीं देबे तुम फिर रोथे। अउ मैं पिसान सना संगवारी हो, एती बर देखो, अउ एती बर भात माड़े हे। अउ ओकर ना कल बर्थडे हरे, त मस्त बर्थडे सेलिब्रेशन करबो एक नंबर। आप मेरा देखो कल, कल हरे, आज नहीं है। जिस दिन एकर ये ब्लॉग ला जिस दिन देखो ना, जिस दिन ओकर बर्थडे है ना वो लाडो। तो कैसे लाडो? संगवारी मन जय जोहार बोल, कैसे जय जोहार बोलथस? नरा हटा, हाथ ले हटा, नरा ला, नरा छोड़, नरा छोड़ ना। हाँ, अब चल, चल, जय जोहार संगवारी हो करे। जय जोहार संगवारी हो, कल मोर बर्थडे हरे, मोर विश करू, ऐसे कि कदे। हाँ, मोर कल बर्थडे हरे, मोर के दे, मोर कल जन्मदिन हरे खा। हाँ, बोल, बोल, वीडियो में बोल। ए दई, बोले नहीं यार, लइका हो। Happy birthday, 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 birthday. अउ कही, अउ बार कही। आ बार होत नहीं है। अरे, हैप्पी बर्थडे की काय की बोल लाडो? हैप्पी बर्थडे कहाँ जी ना? Thank you. Happy birthday. नहीं, नहीं, काय की बोल, हैप्पी बर्थडे की thank you बोल। Thank you. जोर से बोलना जी। Thank you. Happy birthday कहाँ ना जी? हैप्पी बर्थडे लाडो। नहीं, thank you बोल, धन्यवाद भैया की दे, धन्यवाद कहा पहली। धन्यवाद। सबके मिला। Happy birthday, happy birthday, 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 birthday. तो संगवारी हो, अभी ना देखो बन गे मोर रोटी पीठा। एती बर देखो रोटी बनाहूँ, भात बनाहूँ, बहुत सारा रोटी बनाहूँ आज। काबर कि ना संगवारी हो, कल लल्ली रिही उपास, त ना वो ह ना उपास के पहली ना रोटी खाथे, मतलब उपास के पहली दिन। अउ कल एकादशी के दिन, एकादशी के दिन? एकादशी। एकादशी उपास रही संगवारी हो, काली जान ना। त ओकरे से कल तो कुछ नहीं खाया था, आज एक दिन उपास के पहली दिन रोटी रोटी खाथे। मैं रोटी रोटी बनात हूँ ना, मैं बनाने वाला हूँ रवा, मतलब सूजी। आप मन काहे कहिथो रवा सूजी, हमन दोनों कहिथन ना जी। पकवा। अब पकवा कथे। हम दोनों कथन ना, बोला देख मैडम ला। हाँ, हाँ, हाँ। आवाज तो करे? हाँ, आवत हे। थोड़ा दूर में ही ना तो एक तो दिखबे नहीं कैमरा में। दाई ती रोटी खाथे, मैं बनात हूँ रवा सूजी, जो भी कहिथो आप मन संगवारी हो, हमन तो दोनों कहिथन एकदम मस्त वाला बना रहा। तिहार मनात में संगवारी तो घर में हन, त बना लेथन ऐसे कि नहीं बनात हवन हम घर खाए बर। घिउ ला, घिउ ला ये निकाल दो जी कनी। इती बर देखो ये दे। तो संगवारी हो, हमन देखो रवा बनात हन, ये देखो, इसने, लेकिन ना मैं बनाहूँ, गिल्ला वाले बनाहूँ संगवारी हो, सूखा टाइप से बनाबे ना तो रोटी में अच्छा से हाथ नहीं बने। तो हमारे घर ना इसमें बनाते हैं ना, अउ ना एला मस्त घी में भूंजहूँ, अउ कई झन तेल में भूंजथे, तो आप मन कामे भूंजथे तो बताहू संगवारी हो कमेंट करके। अउ हमन घी में एक नंबर चला करके। इसी पर बिलई आगे बता। पूरा बनाहूँ तो ना, पूरा बनाहूँ तो। पूरा बना, पूरा। पूरा नहीं बना कि इसमें गिल्ला वाले बनाहूँ ता ज्यादा हो जी। अब अपन ला आइडिया नहीं है भैया। पापा पसंद से बनाहूँ आज। पापा गिल्ला वाले बना के कहा थे। तो संगवारी हो, एती बर ना, मैं रवा ना पकवा तेन बन के रेडी होगे, तो आप मन ला ना मैं दिखाथों संगवारी हो, एती बर देखो, ये देखो। हमन ना इसने वाले गिल्ला वाले बनाथन संगवारी, ताकि ना रोटी में खाए ना आसानी होथे, ऐसे कि नहीं है। हमन इसे मतलब थारी ना काटे वाली बनाथन, है ना, काटे वाली बनाथन और एकदम भर भर ले, मतलब जैसे मन लगथे वैसे बनाथन खाए के। तो फिलहाल ना हमन इसने टाइप से बना हन। तो अभी और शाम को तो कोई खाएंगे ना, अब खाना वाना खाबो संगवारी हो, रात हो गई लगभग। ये देखो अंधियार हो गए एकदम के, रोटी वोटी बना हन, एती बर सब पूरा अंधियार अंधियार हेवे। त ना आज वीडियो में संगवारी हो अतने तक रखथन। चलो मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और वीडियो कैसे लगिस तो कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दू, चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो चलो अब खाना वाना खाबो, तो मिलथन अगले वीडियो में। बाय बाय, राधे राधे। और हाँ संगवारी हो, मोर वीडियो ला ना लास्ट तक देखो, तेखर लिए दिल से धन्यवाद जम्मो संगवारी मन ला। तो चलो बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि।